कैसे दिखत, कमेंट करके बताओ। ये दे। राधे राधे संगवारी हो, स्वागत है आज के मोर मिनी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला दिखावत हूँ ए मुरई के मोटा रोटी। तो मैं फर्स्ट बार बनाहूँ संगवारी हो, तेकर मैं वीडियो शूट करत हूँ, तो बने रहो वीडियो में। कैसे बनात हूँ तेला देखू और कैसे लागी तेनो बताओ कमेंट करके। तो एला पहली करोबो हमन ह। तो ये दे एकर एला काट लेथन रे, तहन करोबो, बारीक वाला म करोबो संगवारी हो। ये दे ऐसे करोबो। तो मैं फर्स्ट बार बनावत हूँ संगवारी हो, अब आप मन खाए हनी कमेंट करके बताहू। अब एला धोबो, एमा करवा के अब एला धोबो। तो एला गंजी में डाल लेथन, तहन धोबो। ये सीखो। चालू कर रहे। पानी निचो के रे, एला काटे मेथी अउ मिर्चा, धनिया अतना डाल लेथन। ये दे स्वाद अनुसार नमक डाल देबो। आप मन के पास चाट मसाला होही त आप मन डाल सकथो, मैं नहीं डालत हूँ। तो आटा ला अपन हिसाब से डालहू संगवारी हो, देख के मोटा रोटी में डालथव तइसने। एला सेम मोटा रोटी बनाथन तइसने बनाबो। भात के जगह हमन हा मुरई ले हन, मुरई ल करो हन दे। तो आप मन जरूर बना के देखू एक बार, अउ मोर वीडियो में कमेंट करके बताहू कि कैसे बनिस तेन ला। बस बंद कर। डाले जाओ। थोड़ा थोड़ा पानी डाल के सान लेबो, ज़्यादा भी नहीं डालना है, काबर कि एमा ज़्यादा नहीं लागय आटा, ये तेकर नाम से ये दे। तो ये हरे चावल आटा, चाउर पिसान। एला अच्छा से इसने दबा दबा के सानबो, ये दे मस्त। तो हमन एला तावा में बनाबो संगवारी हो, ये दे। आप मन एला परसा पत्ता में बना सकथव, केला पत्ता में, परसा पत्ता में। मैं एला तावा में बनावत हव। ये तो पहले हमर आगी बरत हे और तावा में हा तेल चुपा डरे। अब डालहूँ मैं हा अपन रोटी ला। अब तावा में डालबो। अब एला गोल कर लेथन तावा में डाले के बाद में। तो ये धनिया टोर के डाले हव, मिर्चा और ये थोड़ा से नमक। तो सील के चटनी को मिठाथे संगवारी हो अब्बड़ मोटा रोटी में। तो मैं पीसत हव। तो ये टमाटर के चटनी बनाबो हमन हा रोटी के साथ में खाए बर। दे। पूरा मठिया होही। अब हमर चटनी पिसा गे। अब हमर रोटी भी पलटाबो, देखबो। चल। अच्छा, बोल। तो हमर रोटी ल पलटाबो, तो पहली शुरू ऊपर में तेल कर देथन, तन पलटाबो। ये दे, तेल डाल के मस्त से। पूरा नीचे सेका के अंदर है, अबे पलटा देथन। तो हमर रोटी थोड़ा से जल गे हे, आगी ह ज्यादा रहिस तेकर नाम से। बाबू कटवा का गे, कैसे दिखत कमेंट करके बताहू। ये दे। जी बंद कर। बाल कटवाए गए रहे संगवारी हो, बोल तो। सैलून गया था। हमर रोटी अब सेका गे, अब खाबो एला टमाटर के चटनी के संग में। बन गे हमर रोटी हा। तो कैसे दिखत कमेंट करके बताओ। ये दे, अब एला खा के बताबो संगवारी हो, कैसे लगिस तेला। उर्वशी खा के देखा संगवारी हो, ये दे। एकदम मस्त बने हे संगवारी हो, आप मन भी बना के देखो।